جی बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सामिया खान लाउंज में खुश आमदीद। और फिर उस ज़िंदगी का शुक्रिया जिसने आपसे मुलाकात का मौका दिया। नए ज्वाइन करने वालों को दोनों हाथों से अकीदत भरा सलाम आप लोगों को। खुदा का वास्ता ये नमस्ते नहीं है, और अगर नमस्ते भी है तो वो उनका सलाम करने का तरीका है, इसमें तनकीद की तो गुंजाइश नहीं है। ये एक आजिज़ाना, आप वो इमोजीज भी देखें उसमें भी ये आता है, तो ये आजिज़ाना एक्ट होता है ये एक, कि हमारा अकीदत भरा सलाम जो हमारे नए ज्वाइन करने वाले हैं और जिन्होंने नहीं किया, दरख्वास्त है उनसे आजिज़ाना कि हमारे चैनल को सब्सक्राइब भी कीजिए, लाइक भी कीजिए, अपनी कीमती राय से हमें नवाज़ा कीजिए, हमें अपना फीडबैक दीजिए कि हम किस हद तक आपके लिए काम कर रहे हैं। और अगर मैं इतनी ईमानदारी से काम कर रही हूँ तो मैं डिज़र्व करती हूँ आप लोगों का जो फीडबैक है। मैं हमेशा से कहती हूँ आप लोग हमारी लाइफ लाइन हैं, आप लोग हमारी एनर्जी बूस्टर हैं, आप लोग मेरे लिए एक स्ट्रेंथ हैं, आप लोग हैं तो मेरी लाउंज की रौनक भी आबाद है। और मैं हर हफ्ते हिम्मत करती हूँ आप लोगों के लिए होमवर्क बनाऊँ, ख़ुद को भी थोड़ा ठीक रखूँ ताकि मैं आप लोगों से मिलूँ तो मैं आप लोगों की आँख को भी बुरी ना लगूँ, आपके कान को भी मनहूस ना लगूँ। तो मैं इसके लिए बहुत एफ़र्ट करती हूँ। उसके बाद जी सबसे पहले तो आता है कि जो है हाउ टू कॉन्टेक्ट सामिया खान, ये मुझे हर बारी जो हमारे नए ज्वाइन करने वाले हैं उनको बताना पड़ता है। टेलीफोन वाले क्लाइंट से मैं कसम से हाथ जोड़ के आप लोगों से माफ़ी मांगती हूँ, क्योंकि इतना लोड रहा है मेरे पे कि आप लोगों को बहुत तकलीफ़ उठानी पड़ी है। लेकिन सबसे पहले बता दूं कि ये मेरे राइट पे नंबर है ना, ये वो नंबर है 0302444777 जो कि मेरे और आपके बीच में फैसिलिटेटर का काम करेगा, अब मुझे और आपको आपस में मिलवाएगा। इस पे आपकी इन्फॉर्मेशन भी सेफ़ है। पेशेंस के साथ आप उन्हें मैसेज भेजते रहिए, जवाब आपको पॉजिटिवली इंशाल्लाह इन्फॉर्मेशन के साथ आ जाएगा। आप उन्हें लिखिए कि आपको अपॉइंटमेंट चाहिए, टेलीफ़ोन चाहिए, विज़िटिंग चाहिए, ये वो फिर आपको मैसेज के साथ अपडेट मिलती रहेगी। अगर इस फ़ोन पे रिस्पॉन्ड नहीं मिल रहा या आपकी नहीं सुनवाई हो पा रही तो मेरे लेफ़्ट पे एक मैसेज है फॉर कंप्लेंट्स, उस पे मैं आप लोगों से दरख्वास्त ये करती होती हूँ कि व्हाट्सएप मैसेज नहीं कीजिए, टेक्स्ट लिखिए। वो जो आम तरीके वाला हमारा पुराना तरीका था, टेक्स्ट लिखिए। व्हाट्सएप इतना लंबा होता है, वो यकीन करें मैं नहीं पढ़ सकती। फिर मैं आप लोगों से लिखती हूँ छोटे उसमें लिखिए कि अपॉइंटमेंट नहीं मिल रही या जवाब नहीं आ रहा। तो जो है आप हर तरह से महफूज हैं अगर ये नंबर आप इनका एक भी डिजिट दाएं से बाएं नहीं करते। कंप्लेंट्स वाला नंबर मेरे लेफ़्ट पे है, अपॉइंटमेंट लेने वाला नंबर मेरे राइट पे लिखा हुआ है स्क्रीन के ऊपर। तो ये मसला ये वाला ऐसे हल हो गया। दूसरा, अल्लाह ने बहुत ही महदूद से 4 इल्म दिए हैं, एस्ट्रोलॉजी, न्यूमरोलॉजी, पामिस्ट्री, कार्ड्स। जो कार्ड्स का इल्म है टैरो कार्ड्स नहीं है, ये एक ईरानी इल्म है। जब आप इसको मिलते हैं तो एक्सपीरियंस करते हैं। ये जो मैं आपसे 12 सितारे सुनाती हूँ, ये तो जनरलाइज 12 सितारों की बात होती है। जब आप मिलते हैं वो इंडिविजुअल डेस्टिनी को हम आपके पढ़ते हैं, उसका तरीका कुछ और होता है। वो तो बहुत सारे लोग आप में से गवाह हैं, क्योंकि बहुत सारे लोग हॉरोस्कोप सुन के ही मुझ तक पहुंचते हैं। तो आप लोग एक दूसरे को इन्फॉर्मेशन दे सकते हैं। अगर आपका एक्सपीरियंस मेरे साथ बुरा है तो भी स्टार्स के साथ रेट किया करें, नहीं अच्छा तो भी हमें आप रेट कर सकते हैं, क्योंकि आपकी इन्फॉर्मेशन और फीडबैक मेरे लिए सबसे इम्पॉर्टेंट है ज़िंदगी में। और उसके बाद ये जो है वही एक नारा कि गैब का इल्म बिल्कुल नहीं है, अंदाज़ों का इल्म है, इम्कानात का इल्म है, गैब का इल्म ये नहीं है। क्योंकि मैंने कभी ये दावा ही नहीं किया कि मैं आपकी किस्मत को बदल सकती हूँ। मैं तो जब इस फील्ड में कदम रखा तो मैंने कहा मैं आपको आपकी किस्मत से डील करना सिखा सकती हूँ। जहाँ हम बदलने की बात करते हैं वहाँ पे हम शिर्क के ज़ुमरे में चले जाते हैं, वहाँ पे हम शिर्क का उसमें गुनहगार हो सकते हैं। तो मैं तो जो है ये ज़ायचे की ब्लेसिंग्स हैं, इन पे अल्लाह का शुक्राना अदा करें।
یہ ذائچے کے ٹف سائڈس ہیں، ان پہ جو ہے آپ کو نبھا کرنا ہے، آپ کو کیسے ڈیل کرنا ہے. تو میں تو ایک کاؤنسلر کا رول ادا کرتی ہوں آپ لوگوں کی زندگیوں میں، اسٹرالوجر کم کاؤنسلر کا، کہ وہ ویک ایریا سمجھ کے میں آپ کو قسمت کا بلیور ہونا سکھاتی ہوں. علم کی ایگزسٹنس سے کوئی انکار نہیں کرتا، کوئی اسکالر نہیں، اور آئی ایم دی اونلی ون جس نے ہر فقہ کے مولوی کے ساتھ پاکستان کی اسکرین شیئر کی ہے. اور اللہ کا شکر ہے کہ کسی نے میرے پہ کوئی فتویٰ نہیں لگایا، یا جب میں ان کو اپنا طریقہ کار بتاتی تھی تو ایک اچھی ہی فیڈ بیک کے ساتھ مجھے کلین چٹ ملی ہے. کیونکہ علم وہ ہے جو پیش گوئی اگر میں کر رہی ہوں، اگر میرے پاس اس کی لاجک، اس کی دلیل ہے تو میں علم کی بات کر رہی ہوں. اگر میں کہوں کہ مجھے تو الہام ہوتے ہیں، یہ نبیوں کی صفات ہیں، یہ اللہ کے ولیوں کی صفات میں سے ہیں. مجھ گنہگار کو کوئی کشف کے آثار نہیں ہیں. کوشش کی میں نے لیکن نہیں، مجھے پڑھنا پڑتا ہے. انٹل انلیس میں آپ کو پڑھوں گی نہیں تو آپ کے اور میرے درمیان میں پردہ ہے. جیسے ایک عام آدمی کو نہیں سمجھ سکتا، تو میں جب تک آپ کو پڑھوں گی نہیں، میرے اور آپ کے درمیان میں ایک پردہ حائل ہے. مجھے کوئی غیب کا علم نہیں ہے. تو جی یہ مونولوگ ہمیں ہر باری دینا پڑتا ہے اپنے نئے جوائن کرنے والوں کے لیے. اللہ تعالیٰ آپ سب کی زندگیوں میں آسانیاں فرمائیں. اب چلتے ہیں 12 ستاروں کی طرف. 4 اپریل کو جو ایک ستارہ نئی جگہ بدلے گا، وہ 12 ستاروں کو کیا خوشی دے سکتا ہے، اور ایک ستارہ جو 25 مارچ کو فال ہوا وہ کیا رنگ دکھا سکتا ہے، اس کی کیا وارننگ ہے. اس کے لیے میرا تو آپ کو مشورہ ہے 12 ستارے سنیے گا، تاکہ اپنے بھی اور اپنے پیاروں کے بھی. تو جی ملتے ہیں چھوٹی سی بریک اور 12 ستارے. تھینک یو. بسم اللہ الرحمن الرحیم. سامیہ خان لاؤنج میں خوش آمدید. ویلکم کرتے ہیں جی آیا نو. زون سی کا پہلا ستارہ سیجیٹیریس یعنی کہ برج قوس، جن کے پاس اپنی تاریخ پیدائش نہیں ہے، لیکن اگر ان کا نام اردو میں فے سے، انگلش میں ایف سے جن کا نام شروع ہوتا ہے، وہ بھی اس ستارے سے اپنے لیے رہنمائی، اپنے لیے گائیڈ لائن لے سکتے ہیں. جو ہے یہ والا جو ہے ستارے کی جو اپڈیٹ ہے آپ کی رہنمائی کرے گی. جو ہمارے نئے جوائن کرنے والے، نام بھی اتنا ہی امپورٹنٹ ہوتا ہے جتنی آپ کی تاریخ پیدائش. کیلنڈر کے اکارڈنگلی 3 اپریل سے یہ ہفتہ شروع کر کے میں اسے ختم کر رہی ہوں 9 اپریل کے اوپر. تو دیکھتے ہیں کہ یہ ہفتہ کیسا رہے گا. سب سے پہلے 3 4 ایکٹیو ڈیز نظر آتے ہیں. کوشش کریں 7 اپریل تک کسی کی مدد بھی چاہیے اپنے کام کو ریزالو کرنے کے لیے سیجیٹیریس. تو اس وقت ستارے آپ کے مطابق شکر ہے کہ آپ کی فیور میں چل رہے ہیں. سوائے 8 اور 9 کی 2 تاریخوں میں آپ نے لازماً اپنا صدقہ دینا ہے، اور اپنی حفاظت کے لیے بھی کوئی دعا کر لینی ہے. کوئی خطرناک ڈیٹس نہیں ہیں، لیکن کبھی کبھی ہوتا ہے نا کہ آپ کو ہمیں گائیڈ کرنا ہوتا ہے کہ اس ڈیٹ میں اپنا خیال رکھیے گا. تو 8 اور 9 میں آپ نے حسب توفیق اپنا صدقہ لازمی کر دینا ہے. اب ہم آتے ہیں کہ جو بڑے ستارے ہیں، ہو سکتا ہے سیجیٹیرینز کہ ہوم لینڈ کی ٹرانسفارمیشن، کہ آپ کو کوئی نئے گھر بدلیں، آپ لوگوں کی کوئی ہوم چینج آئے اور اس میں بھی آپ کی بیٹرمنٹ ہوگی، آپ کی بہتری ہوگی. اس کے بعد پھر ستارے کی جو بلیسنگز ہیں کچھ تاریخوں سے، یعنی 20 جنوری سے، اس کے بعد 17 مارچ سے، پھر 21 مارچ سے. اس وقت ستاروں کی بلیسنگ بچوں سے ریلیٹڈ کوئی خوشی، کوئی اطمینان، کوئی اچیومنٹ دے سکتی ہے، یا جو ہے آپ کو اچیومنٹ مل سکتی ہے اپنے رومانس ایریا میں. اس میں بھی ستارہ آپ کے حساب سے آپ کو کوئی بلیسنگ، آپ کو کوئی خوشی دیتا ہوا نظر آتا ہے. ہو سکتا ہے کسی کو اولاد نرینہ کی خواہش ہے، یا جن کی اولاد ہے ان کو یہ خواہش ہے کہ اللہ پاک کوئی دنیاوی مسائل جو ہیں وہ ان کے حل ہونے کی طرف جائیں. تو اس وقت ستاروں کی جو بلیسنگ ہے وہ یہاں پہ آپ کے لیے ہیلپ فل، آپ کے لیے مددگار ہو سکتی ہے. پھر
इस वक्त शुक्र है कि जो एक को दूसरी ब्लेसिंग मिलनी शुरू हुई है। एक डेट थी यहाँ पे 17th ऑफ मार्च, और दूसरी इस महीने 4th अप्रैल से शुरू हो जाएगी। तो इन 2 तारीख़ों से जॉब एरिया बेहतर हो जाएगा आपका, आपके हेल्थ एरिया में इम्प्रूवमेंट नज़र आती है। खुदा ना खास्ता वो सेजिटेरियंस जो बीमार थे, इन 2 तारीख़ों से अल्लाह पाक उनकी सेहत में बेहतरी की इंडिकेशन बन रही है। और जो है यहाँ पे मैं आप लोगों से बल्कि दरख्वास्त करना चाहूँगी कि मैंने प्रेडिक्ट भी किया था, मेरी बहुत प्यारी दोस्त हैं, बहनों की तरह पाकिस्तान की द फेमस डिज़ाइनर निकी अनीना, उनमें से जो निकी है, मतलब यूँ समझे शी इज़ सिस्टर टू मी, कि मेरे लिए वो बहन से बहन क्या, मैं उनको अपना मोहसिन मानती हूँ। कि जो है ना उनकी, मुझे जब कुछ भी नहीं करना आता था तो मैं हमेशा उनको ये देती हूँ ये क्रेडिट कि मुझे काम करना सिखाया उन्होंने, कि काम करना सीखो। और मैं तो बिल्कुल एक सीधी सी हाउस वाइफ थी, घर के अंदर बंद रहना चाहती थी, मैं नहीं काम करना चाहती थी, लेकिन हालात ऐसे बन गए कि मुझे काम में मजबूरन आना पड़ा। तो जितनी निकी ने मेरी स्ट्रेंथ बनी, जितना निकी ने मुझे हिम्मत दी, इस वक्त निकी बहुत बीमारी से गुजरी हैं। अच्छा, प्रेडिक्ट भी मैंने किया, मैं समझी आर्थराइटिस की कंप्लेंट है। तो जो है वो जब मैंने सितारों में प्रेडिक्ट किया तो मैंने कहा मुझे तो लग रहा है 1 साल सेहत की सख्ती रहेगी, क्योंकि कुछ और ना हो, जब मिलते हैं तो सितारों की बातें तो होनी होती हैं, दोस्तों चाहे मेरे दोस्त ही क्यों ना हो। तो जब उन्होंने आर्थराइटिस को चेक कराया तो वो तो एक बस ख़तरनाक नहीं कहना चाहिए, अल्लाह की तरफ से इम्तिहान है। और बहुत बहादुरी से मेरी दोस्त ने ज़िंदगी के लिए फ़ाइट की है, बहुत बहादुरी से। आप सबसे दरख्वास्त है, अब ये 2 सितारे जो जगह बदल रहे हैं, एक 17th ऑफ मार्च से बदल रहा है और एक जो है बदलेगा यहाँ पे 4th अप्रैल से। तो मेरी दोस्त के लिए दुआ करनी है। मैं वो अभी भी फ़ाइट कर रही हैं इंशाल्लाह अपने सर्वाइवल की, और मुझे बहुत अपने रब के हुक्म से उम्मीद है। जब उनसे बात करूँ वो एक ही जुमला आगे से बोलती हैं, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। तो एक मेरा भी ईमान ताज़ा हो जाता है, क्योंकि मैं तो बहुत रौला डालने वाला बंदा हूँ, तो उसके सब्र को सैल्यूट है। और आप सबसे दरख्वास्त है कि पाकिस्तान में उन दोनों बहनों के नाम को कौन नहीं जानता, तो निकी हमारी दोस्त बीमार है, उनके लिए आपने ख़ास तौर पे दुआओं में उन्हें याद रखना है। तो दूसरा, हमारे वो सेजिटेरियन जो मुलाजमत पेश हैं उनके लिए बेहतरी की इंडिकेशन बन रही है। उनके लिए जो है यहाँ पे सेहत जो है और मुलाजमत दोनों में सितारे जो हैं वो ग्रेजुअली बेहतरी की साइड पे जा रहे हैं। और एक वार्निंग है आगे आप लोगों के लिए, वार्निंग ये है कि 25 मार्च से जो एक सितारा फॉल कर गया है, आपको अपने फाइनेंसेस में बहुत केयरफुल हो जाना है। तो एक तो टिप्पणी ये है कि आप लोग अपने फाइनेंसेस की नीयत से हस्बे तौफीक जितना अल्लाह ताला ने माल की हमें दी है कि ज़कात अदा करो और वो माल पाक हो जाता है, तो एक तो ये तरीका आपके पास है। दूसरा, बस अपनी कीमती चीज़ों की हिफाजत करनी है, अपनी आमदनी और अखराजात में तवाज़ुन को बेहतरीन तरीके से आपने मुनासिब करना है, वरना ये सिचुएशन फिर आपके लिए खुदा ना करे आने वाले, अभी इसमें 40 डेज़ लगेंगे इसको निकलने में, तो फिर एनोइंग ना हो जाए। अभी तो ये आया है, ये अपनी कार्रवाई में आपको किसी का मोहताज ना करे, किसी से बोरो ना करने पड़े, अल्लाह किसी ऐसी एम्बैरसमेंट में डालें और कोई नुकसान ना हो। उसके लिए हमारी रूहानी टिप्पणी ये है कि ज़कात की तरह सदका दे देंगे तो माल भी पाक रहेगा और रद्द बला है सदका। और बाकी ये कि वो आप लोग, शुक्र है अल्लाह का, अब तो रोशनी नज़र आनी शुरू हो गई है। तो जो एक हमारी आपके लिए फ़ाइट होती थी कि आपको डिप्रेशन ना तंग करे, आप किसी ऐसी क्राइसिस से ना गुज़रें, वो अब थोड़ा सा उसके जो बुरे असरात हैं मादूम यानी हल्के होने शुरू हो गए हैं, और एक वक्त आएगा ये वैनिश, गायब भी हो जाएंगे। तो यही हमारा आपका सफ़र है, जो अल्लाह ताला कायम रखें, एक दूसरे के ऊपर भरोसा हमारा कायम रखें। अगला सितारा कैप्रिकॉन यानी कि बुर्ज जद्दी,
इंग्लिश में जिनके नाम जे से, जी से और ज़ीब्रे वाला ज़ी से जिनके नाम शुरू होते हैं, नए जॉइन करने वालों को कि जो है वो इस तारीख़ों से फिर आप कहते होंगे क्यों स्माइल कर रही है। आप सोच नहीं सकते ये मुझे कितना जेलस कराती है निक्की बाजी जो है, हमारी परी गुल, ये हमारी परी गुल हैं। और फिर आप कहेंगे कि अभी निक्की का नाम लिया था, तो ये मैंने अपनी दोस्त के नाम पे इसका नाम निक्की रखा था। निक नेम, हम अपनी परी गुल को निक्स भी कहते हैं। अच्छा जी, तो ये है कि वो ये जिनके नाम जे जग वाला, जी गर्ल वाला, जी ज़ीब्रे वाले से जिनके नाम शुरू होते हैं, वो भी कैप्रिकॉर्न से अपने लिए गाइडलाइन, मुशावरत, रहनुमाई ले सकते हैं। तो अब बात करते हैं कि ये हफ़्ता कैसा रहेगा। ये हफ़्ता हमारे पास आपका शुरू होता है 3rd कैलेंडर अकॉर्डिंगली और 3rd अप्रैल टिल 9th अप्रैल। शुक्र है जी, आप भी अल्लाह की अमान में हैं। जो हमारे कैप्रिकॉर्नियन स्टूडेंट्स हैं वो भी, हमारे वो कैप्रिकॉर्नियंस जो बिज़नेस में हैं वो भी, हमारे वो कैप्रिकॉर्नियंस जो कोई किसी अपने पेपर वर्क से रिलेटेड किसी काम को रिज़ॉल्व कराना चाहते हैं वो भी। तो ये हफ़्ता इन सारे कामों के लिए, इंटरनेशनल फ़्लाई करना है तब भी आप सेफ़ ज़ोन में हैं। तो शुक्र है रब ताला का कि आपका सितारा इन सारे मामलात को लेके अल्लाह के हुक्म से आप सेफ़ ज़ोन में हैं। अब हम करते हैं बड़े सितारों से मुलाकात कि वो क्या कहते हैं। रिश्तेदारियाँ ससुराल की हैं, आपके ख़ानदानी ताल्लुकात हैं, आपके बहन भाई हैं, आपके पेरेंट्स हैं, आपके बच्चे हैं, आपका रोमांस एरिया है। इस वक्त सितारे आपको यहाँ पे फ़ेवर कर रहे हैं, तो शुक्र है अल्लाह ताला का। अगर कहीं ट्रैवल करना है, किसी हमारे कैप्रिकॉर्नियन ने एक शहर से दूसरा शहर बदलना है तो भी टाइम मुनासिब है, घर बदलना है तो भी टाइम मुनासिब है। और जो है लव लाइफ में भी ठंडे झोंके अब आ रहे हैं, बच्चों की साइड से भी एक सितारा जो तफक्कुरात में रखता था वहाँ पे एक सितारा अब नज़र आता है कि वहाँ पे इम्प्रूवमेंट हो रही है। घर अगर बदलते हैं उसमें भी खैर की निशानी नज़र आती है। तो यहाँ पे रिश्तों के फ्रंट पे आप अल्हम्दुलिल्लाह इस साइड पे आप सेफ़ ज़ोन में हैं। इम्तिहान और वार्निंग कहाँ पे आती है कैप्रिकॉर्नियंस, बहुत केयरफुल हो जाइएगा, बहुत केयरफुल हो जाइएगा। हो भी सकता है कुछ भी ना हो और हो भी सकता है कोई भड्डा हो जाए। किससे, वो हम आपको बयान करते हैं। ये सितारा फॉल किया 25 मार्च से। ये क्या बिगाड़ पैदा करेगा, मियाँ बीवी के दरमियान में इब्लीस का रोल पैदा क्रिएट या अदा कर सकता है। दूसरा, ये ख़राबी कर सकता है बिज़नेस रिलेशनशिप एरिया में, वहाँ पे ये ख़राबी ला सकता है, तो उसमें मोहतात रहिएगा। आपके अंदर अपनी भी थोड़ी एंगर मैनेजमेंट करनी पड़ेगी। अव्वल तो छेड़े ही ना अपने लाइफ पार्टनर को या बिज़नेस पार्टनर को। किसी ऐसे मौजू पे बात ही ना करें जिससे झगड़ा होने का इम्कान हो, बात कंट्रोवर्सी में जाने के इम्कानात हों, तो ऐसा पंगा ले ही ना। लेकिन अगर लेना पड़े तो फिर आपको थोड़ी सी वहाँ पे तहम्मुल, बुर्दबारी और क़ुव्वत बर्दाश्त की ज़रूरत है ताकि आप दोनों के दरमियान में नाचाकी ना बढ़े। मैं तो कम से कम नहीं चाहती, और मैं ये नहीं चाहती कि आप इब्लीस अंकल को भी कामयाब होने दें और वो जो है ना आप उन्हें ये सक्सेस दे दें और वो मज़े लें मियाँ बीवी को लड़वा के। हम नहीं चाहते आपके दरमियान में कोई भी ऐसी चीज़ जो है ना वो आपको तकलीफ़ में डाले। तो ये था जी। बाकी दोस्तियों के मामलात थोड़ी सी अभी भी वक्त बाकी है कि अभी भी हम आपसे कहेंगे दानिशमंदी का तकाज़ा है कि मसलहतन चलाइए। हो सकता है अल्लाह ना करे अब तक 19 जनवरी से लेके अब तक कोई दोस्त छूट ना गए हों ज़िंदगी से, और अगर छूट गए हैं तो अभी फिर कोशिश ना करें। एक वक्त आएगा हम आपसे कहेंगे अब दोस्तों की तरफ फिर से रुजू कीजिए, तो आपको मायूसी नहीं होगी। और दुनियावी ख्वाहिशात में भी अगर डिले वाला डिलेमा आ रहा है कैप्रिकॉर्नियंस, तो उसमें भी थोड़ा सा भी वक्त है कि हमें आपकी विज़डम चाहिए ताकि आप इस वक्त से निकल जाएं और आपका रिलेशन बच जाए, या आपकी जो दुनियावी डिज़ायर है वो अल्लाह पाक आपको, आपने उसकी कोशिश नहीं छोड़नी है।
انشاءاللہ یہی والا سال اینڈ ہونے سے پہلے آپ کو سرخرو کرا کے جائے گا۔ یہ تھا جی کیپریکونین کے ستاروں کا حال۔ اب ہم آتے ہیں، اگلا ستارہ ہے ہمارا برج دلو یعنی کہ ایکویریس، اور جن کے پاس اپنی تاریخ پیدائش نہیں ہے لیکن اگر ان کا نام ایس سے شروع ہوتا ہے تو وہ بھی اس ستارے سے رہنمائی، گائیڈ لائن اپنے لیے بالکل لے سکتے ہیں۔ ایکویرینس یہ والا ہفتہ ہم نے 3 اپریل سے اس کا ہوم ورک بنایا ہے اور ہم اسے اینڈ کر رہے ہیں 9 اپریل کے اوپر۔ 3 اور 4 اوور سپینڈنگ سے اپنے آپ کو بچانا ہے، لیکن کیونکہ یہ مہینہ ہی ایسا بابرکت ہے کہ جہاں پہ آپ گھر میں آپ کا خرچہ ڈبل ہو جاتا ہے، وہاں انسان کا دل چاہتا ہے کہ کوئی نیکی کسی کے ساتھ بھی کما لی جائے۔ تو جو ہے 3 اور 4 میں ذرا ہمیں آپ پہ خرچے کا پریشر نظر آتا ہے، لیکن 5th 6th 7th پھر ٹھیک ہیں۔ 8th اور 9th کی 2 تاریخیں ایکویرینس ایسی ہیں کہ ہمارے وہ ایکویرینس جو بزنس میں ہیں ذرا محتاط رہیے گا، یا لائم لائٹ میں ہیں تو بھی ان 2 تاریخوں میں کوئی آڈیو یا ویڈیو لیک سے آپ بچے رہیں، کوئی آپ کے اگینسٹ کوئی چیز سکینڈلائز نہ کی جا سکے، کیونکہ یہ خطرہ موجود تھا آپ کے لیے 19 جنوری 2022 سے شروع ہو گیا تھا ایکویرینس۔ اور اللہ تعالیٰ آپ کو اپنی امان میں رکھیں، اور ہر بات کرنے سے پہلے وہ کہتے ہیں نا تھنک بیفور یو اسپیک، تو میں کہوں گی 10 ٹائم جو ہے تھنک بیفور یو اسپیک، تاکہ اپنے الفاظ کا چناؤ صحیح رکھیں، دماغ اور زبان کا کنیکشن قائم رکھیں، تاکہ کسی کو موقع نہ دیں کہ آپ کی اس ساکھ کو ڈیمیج کیا جا سکے۔ اور 8 اور 9 اپریل میں اگر کوئی کمیونیکیشن کرنا پڑتا ہے، کوئی بزنس ڈیل کرنی پڑتی ہے تو بی ویری کیئرفل، یا وہی بات ہے کہ دعا کر کے اور صدقہ دے کے بسم اللہ کریں تاکہ کوئی رکاوٹ جو ہے وہ آپ کو اس میں تکلیف نہ دے۔ اس کے بعد ہم آگے چلتے ہیں جی فائنینسز میں شکر ہے میرے رب کا کہ ایک ستارہ بہت بہتر آیا ہے، یہ اب آپ سے لانگ ٹرم پلاننگز پہ آپ سے عمل کرائے گا، کوئی لانگ ٹرم پلاننگز کی طرف آپ اب جائیں گے۔ اچھا، دوسری اس کی جو بلیسنگ شروع ہو گئی ہے ماشاءاللہ آپ کے رشتوں والے ایریا میں، پھر وہ ایکویرینس جو کوئی تبادلہ چاہتے ہیں، من پسند پوسٹنگ سے اپنا من مرضی کا اسٹیشن چاہتے ہیں، تو ستارہ یہاں پہ پازیٹیو ہو چکا ہوا ہے۔ گھر بدلنا ہے، شہر بدلنا ہے، ٹائم یہاں پہ مناسب ہے، نئی رشتہ داریاں ہونے کے امکانات بھی موجود ہیں، بلکہ اچھے خاندانوں میں انشاءاللہ رشتہ داریاں آپ کی بن سکتی ہیں۔ گھر کے فرنٹ پہ جو ایک بے چینی یا ایک انگزائٹی رہی تھی وہ بھی اب جو ہے 17 مارچ آنورڈز اور 4 اپریل آنورڈز اس میں بھی اب بہت ساری بہتری آئے گی، اللہ کے فضل سے چیزیں بہتر ہوتی جائیں گی۔ تو ہوم فرنٹ پہ رشتہ داریاں سسرال کی ہیں، خاندان کی ہیں، بہن بھائی ہیں، پیرنٹس ہیں، وہاں پہ تو ستارہ بہت بہتر ہے۔ اب آتے ہیں جی وارننگ کا ذکر کرنا بہت ضروری ہے۔ 25 مارچ کو جو ایک ستارہ فال کی ہے، اب آپ کو بہت کیئر کرنی ہے اپنے ہیلتھ ایریا کی، بہت زیادہ کیئر کرنی ہے اپنے ہیلتھ ایریا کا خیال رکھیں گے آپ، اور اپنے جو لوگ ملازمت میں ہیں وہ بہت زیادہ کیئرفل رہیں گے، کسی کو موقع نہ دیں، کسی کلیگ کو اپنا دشمن نہ بنائیں، یہاں تک کہ جو اپنے ماتحت ملازمین ہیں ان کا بھی خیال رکھیں۔ وہاں پہ بھی جو ستارہ ہے وہ وہاں پہ ہمیں یہ کہتا ہے کہ اپنا خیال رکھیں، جو آپ کے ماتحت سٹاف آتا ہے، کہ کوئی آپ کو کسی کو موقع نہ ملے آپ کے ساتھ چیٹنگ کرنے کا یا دھوکہ دینے کا، یا موقع نہ ملے کسی کا حسد آپ کی پرفارمنس کو ڈیمیج کرے آپ کے جاب ایریا میں۔ تو آپ نے ان سارے معاملات سے ریلیٹڈ ایکویرینس، جاب ایریا، ہیلتھ ایریا، اپنے کولیگز اور اپنے ماتحت سٹاف جس میں آپ کی ہاؤس ہیلپ بھی شامل ہے، اس نیت سے آپ کوئی بھی صدقہ خیرات کر دیجیے گا انشاءاللہ، تاکہ میرا رب کسی بھی انہونی سے آپ کو محفوظ رکھے۔ آخری چیز کہ ہمارے وہ ایکویرینس جو بزنس میں ہیں ان کو ذرا کیئرفل چلنا پڑے گا،
اور وہی والی آپ جو احتیاط میں نے 8 اور 9 اپریل میں کی ہے کہ محتاط رہیے کہ کوئی آپ کی کنٹروورسی آپ کی ساکھ کو نقصان نہ پہنچائے، آپ کی ساکھ کو ڈینٹ نہ ڈالے. تو اب آپ کو بہت کیئرفل چلنا ہے. نئے مواقع اگر بزنس کے ملتے ہیں تو انہیں چوز کرتے ہوئے بہت کیئرفل رہیے گا تاکہ کوئی بھی چیز جو ہے وہ اس کو ڈیمیج نہ کر سکے. اب ہم آتے ہیں جی ہمارا آسمانی کونسل کا آخری ستارہ ہے پائسس، یعنی کہ برج حوت کے جو لوگ ہیں، اور جو ہمارے نئے جوائن کرنے والے ہیں، اگر ان کے پاس ان کی تاریخ پیدائش نہیں ہے لیکن اگر ان کا نام انگلش میں ڈی، داؤد والا ڈی، دانیال والا ڈی سے جن کے نام شروع ہوتے ہیں، وہ بھی اس ستارے سے اپنے لیے رہنمائی سیکھ کر سکتے ہیں. اب ہم آتے ہیں کہ یہ ہفتہ کیسا رہے گا. اکارڈنگ ٹو کیلنڈر 3 اپریل سے شروع ہو کے ہم اسے اینڈ کر رہے ہیں 9 اپریل پہ. 3 4 بہتر ڈیز ہیں، مناسب دن ہے. جو ہے شکر ہے کہ گھر کے ماحول میں خیریت رہے گی، ازدواجی زندگی ہو، کاروباری زندگی ہو، اس وقت تو پیس میں نظر آتے ہیں آپ. 5 6 اور 7 یعنی 5 6 اور 7 اپریل میں پیسے تو جیب میں ہیں، تو اگر خرچ ہو رہے ہیں تو کوئی بات نہیں، اللہ اور دے دے گا. تو اس وقت میں آپ کو نہیں روکوں گی کہ آپ اپنی دل کی حسرت نہ پوری کریں. خوبصورت مہینہ ہے، اگر آپ اس کو نیکیاں کمانے پہ خرچ کر رہے ہیں تو ہم آپ کو اور بھی دل سے دعا دیں گے کہ اللہ آپ کو اور توفیق بڑھائے اور آپ کے پیسے کو اور ڈبل کر کے دے. کہتے ہیں نا بند مٹھی رکھو گے تو اس میں اور کہاں سے آئے گا، اس کو کھولیں گے تو ہی پیچھے سے سپلائی بڑھے گی. تو اور 8 اور 9 تھوڑا سا دماغ پہ بوجھ سا رہ سکتا ہے. تھوڑا عبادت میں آپ کو لگے گا کہ جیسے کوئی میں اس طرح پرفارم نہیں کر پا رہا یا کر پا رہی the way I want to. تو کوئی بات نہیں، یہ 2 دن کی بات ہے، نکل جائے گا. جو اسٹوڈنٹس ہیں ان کو بھی تھوڑا ہارڈ ورک ان 2 تاریخوں میں کرنا پڑے گا. اور جو ہے ویسے تو یہ ویک ڈیز ہی ہوتے ہیں اور مطلب ویکینڈ ہوتا ہے، لیکن پھر بھی آپ کے دماغ پہ بوجھ کے وہ امکان رہنے کا امکان ہے. اس کو سیریس نہیں لینا، امکان ہے. اب ہم بڑے ستاروں سے ملاقات کریں گے پائسس. تو ازدواجی زندگی والا ستارہ پرفیکٹلی فائن. فائنینشل ایریا میں تو اللہ پاک آپ کے لیے ایسی سطح خیرہ کرے جیسے یہاں روشنی بنی ہوئی ہے. 20 جنوری سے، پھر اس کے بعد 19 مارچ سے، پھر 21 مارچ سے گریجولی ستاروں کی جو رونق ہے وہ ہمیں کہتی یہی ہے کہ آپ کے فائنینسز میں اللہ کی بلیسنگز، نعمتیں آنی چاہیے. اللہ پاک آپ کی نعمتوں کو بڑھائے. خوبصورت مہینہ، اس میں تو اپنے رزق کے لیے اور دعا کریں. کہتے ہیں کہ ویسے ہی لوٹ سیل کا مہینہ اسے کہا جاتا ہے کہ دعاؤں کے ویسے ہی اللہ پاک 7 عرش ہلا دیتی ہے. پورے یقین سے مانگیے، انشاءاللہ اللہ کی بہتری شامل ہوگی. اس کے بعد ہم آگے جاتے ہیں. تو جی اس وقت رشتہ داریاں بھی پائسس کمفرٹیبل ہونے جا رہی ہیں. وہ پائسس جو شہر کی کوئی تبدیلی کرنا چاہتے ہیں یا جاب میں کوئی پوسٹنگ لینا چاہتے ہیں، اب ستارے آپ کو فیور کرنا شروع ہو گئے ہیں. ایک فیور شروع ہوئی تھی 17 مارچ سے، دوسری اسی ہفتے 4 مارچ سے بننے جا رہی ہے. تو اگر اب آپ کو پوسٹنگ لینا چاہتے ہیں پائسس، تو یہاں پہ ستارہ بہت ہوپ فل ہے آپ کا یہ کام کرنے کے لیے. تو اللہ پاک اس میں آسانی کریں. اب جی چھوٹی سی وارننگ، لو لائف میں بہت محتاط ہو جائیے گا. اگر آپ کل نہیں چاہتے یا آپ کو نہیں بریک اپ نہیں چاہیے، آپ اپنے پارٹنر کو چھوڑنا نہیں چاہتے، تو تھوڑی سی ایفرٹ پٹ اپ کرنی پڑے گی اپنے ریلیشن شپ کو. ویسے پائسس تو ہوتے بڑے ٹھنڈے سے لوگ ہیں، اور میں یہ بھی کہہ سکتی ہوں کہ رشتوں کو نبھانے والے ہوتے ہیں. اسی طرح اولاد اگر جن پائسس کی ہے، میرا یہ مشورہ ہوگا حسب توفیق تھوڑا بہت صدقہ اپنی اولاد کے معاملات سے ریلیٹڈ کرتے رہیے. پھر ہماری وہ پائسس بہنیں جو بچہ کنسیو کیے ہوئے ہیں اس وقت میں،
25 मार्च से शुरू हो के कहीं डेट लिख लीजिए 20 मई, मई की 20 तारीख आपने एहतियात करनी है वज़न उठाने में, या बेड रेस्ट कीजिए जितना आप कर सकती हैं, क्योंकि मार्स का फॉल है तो वो ख़तरनाक भी हो सकता होता है, तो आपको ज़रा केयरफुल होना पड़ेगा। तो जो बच्चों से रिलेटेड मामलात हैं, विजिलेंट रहिए, जिनके बच्चे हैं नज़र रखिए, कोई दुनियावी मामलात उनके आपको परेशान ना करें, या आपका रोमांस एरिया, इन मामलात में आपको ज़रा सा केयरफुल चलना। ये थी वार्निंग। दूसरी वो एक वार्निंग जो कि मैं 19 जनवरी 2022 के बाद से रिपीटेडली दे रही हूँ। एक तो हमारे पाइसेस स्टूडेंट्स को ये मशवरा पहला होता है कि प्लीज़, क्योंकि आप हमारा फ्यूचर हैं, तो पहली मेरा सिर्फ ये मशवरा होता है आपको कि आपने बिल्कुल जो है वो रिलाई नहीं करना, आपने जो है उस पे लक पे नहीं चीज़ों को छोड़ना, आपको हार्ड वर्क करना पड़ेगा। दूसरा, आपने किसी ऐसे काम में नहीं पड़ना जिसमें आपके पकड़े जाने का अंदेशा हो, आपको लीगल मैटर्स में पकड़े जाने का हो, खुदा ना खास्ता कोई आपको ट्रैप ना कर रहा हो कि बिहाइंड दी बार जाने का इम्कान भी मौजूद है। तो इस किस्म की हर आफत से मेरा रब आपको महफूज रखे। दूसरा, कोई भी ऐसा काम ना हो कि मुकदमेबाजी में पड़ जाना पड़े। कोशिश करें कि अपनी पीसफुल जो आपका मिजाज है उसी को, उस पे अमल करते हुए, मेरा आपको मशवरा होगा कि चीज़ों को सॉर्ट आउट करें आउट ऑफ कोर्ट या टेबल टॉक के ज़रिए, ताकि ये केसेस बेसिस में आपको ना उलझना पड़े। इबादत में थोड़ा सा ज़ोर लगाना पड़ेगा रूहानी तौर पे, क्योंकि यही सितारा खलल डालने का जो है ना वो रीज़न बन सकता है। तो यहाँ पे आपको ज़रा सी अपनी पॉजिटिव एनर्जी से अपना काम लेना पड़ेगा। अगर आप इबादत में अपना तन मन धन लगाना चाहते हैं, तो थोड़ा सा आपको जो है इस पे मेहनत करनी पड़ेगी, क्योंकि महीना भी ऐसा है, इसमें तो आप तो जितनी इस्तग़फ़ार पढ़ सकें और जितना आप लाहौल पढ़ सकें और जितना आप दरूद शरीफ पढ़ सकें, ये 3 चीज़ें आपके लिए ऐसी हैं जो कहते हैं आग पे पानी का काम करेंगी और आग को ठंडा कर देंगी, ऐसी चीज़ें आपके लिए। तो अल्लाह ताला मेरे 12 सितारों पे ही आसानियाँ फ़रमाएँ। इसी नोट के साथ आपसे इजाज़त चाहेंगे। खूबसूरत महीना अल्लाह ताला ने हमें फिर से एक दूसरे से जोड़े रखा है। मेरे लिए दुआ ख़ास तौर पे कीजिएगा, मुझे अपनी दुआओं में ख़ास तौर पे याद रखिएगा। अल्लाह ताला आप सब का हामी और नासिर हो। अल्लाह ताला हमारे 12 सितारों का मददगार हो, और ये महीना किसी के मन की मुराद जो है वो तिश्ना ना रह जाए। किसी के मन की मुराद मेरा रब अधूरी ना छोड़े। जो आप रब से सजदा रेज़ होके मांगें, वो सब आपको वैसे ही मिले जैसे आप उसे चाहते हैं, जैसे आप उसे मांगते हैं। तरीका मैं हमेशा एक बात कहती हूँ कि कुल आलम की खैर मांगा करें, रब ताला की, यहाँ तक कि पहाड़ों, दरियाओं और ज़मीन की खैर भी मांगा करें। हमें टर्की के ज़लज़ले के बाद से तो ये याद रखना चाहिए कि हमें ज़मीन की भी खैर मांगा करें। ज़मीन पे इसीलिए धमक डाल के चलने का हुक्म नहीं है, कहा गया है आहिस्ता पाँव रख के चलिए, ज़मीन को दर्द होता है। तो जो है ज़मीन कभी गुस्से में ना आ जाए तो फिर वो बहुत तकलीफ़ दह सूरत हाल है, जो कि मेरा ख़्याल है हम सब के लिए एक वो है, उसमें सबक मौजूद है कि हमें याद रखना चाहिए कि यही ज़मीन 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 के ज़रिए हम रातों रात अमीर बनने की कोशिश करते हैं। यही ज़मीन जब कहर ढहाने लगे तो फिर कहीं छुपने की जगह नहीं मिलती इंसान को। अल्लाह ताला हम सबको महफूज रखें। दुआओं पे ख़ास ज़ोर डालना शुरू कर दीजिए, और मुझ नाचीज़ को तो बिल्कुल ना भूलिएगा। मिलेंगे इंशाअल्लाह अगले हफ़्ते आपसे, अगर ज़िंदगी ने दी मोहलत, सेहत ने दिया साथ, होगी मुलाकात। फ़ी अमान अल्लाह।